नालो सना खान है। मां ख्वाजा सरा एक्टिविस्ट आहियां, डिस्ट्रिक्ट हैदराबाद के लीड भी कया, HMC मेंबर डिस्ट्रिक्ट हैदराबाद, फोकल पर्सन SSP ऑफिस वुमेन राइट सेल। जीअं त अॼु असांजी रैली कढण जो मक़सदु इहो आहे जेके पंजाब हुकूमत जा वफ़ाक़ जा जेके किना हिकिड़ा मनसूबा आहिनि, सिंध जो जेको पाणी चोराइण जो सोचनि पिया या सिंध जे हक़नि ते धाड़ो लॻाइनि पिया, उन जे ख़िलाफ़ु असां पूरी सिंध में ख्वाजा सरा जेके खदरा फ़क़ीर आहियूं पुरमन एहतजाज करे रहिया आहियूं, कराची, सक्खर, लाड़काना, हैदराबाद में, ताकी असांजो जेको हक़ आहे, असांजो जेको जियापो आहे पाणी, त उहो असांखां न खसियो वञे। ऐं असां हींअर जेको आहे न पुरमन एहतजाज ऐं रैलियूं कढी रहिया आहियूं। असां चाहियूं त वफ़ाक़ इहो पंहिंजा फ़ैसिला वापसि वठे। थैंक यू। मुझो नालो मरियम शेख है। मां सिंध जी उर्दू ॻाल्हाईंदड़ सिंधियाणी आहियां ऐं मां हिते जेके पंहिंजी कम्यूनिटी कढी करे निकिती आहियां, हुननि जे पुठियां रुगो न सिंफ़ी शनाख़्त जी मुतालबो आहे, न जिन्सी शनाख़्त जो मुतालबो आहे, न असां 2018 जो जेको बिल आहे हुननि ते ॻाल्हायूं पियो आहे। असां रुगो ॻाल्हायूं पियो जेके नारा पुठियां हलनि पिया, हुननि जो जेको मौक़िफ़ आहे, जेके कैनाल सी पंजाब पंहिंजी किनी साज़िश ठाहे थो करे कैनाल ठाहिण जो, तकरारी कैनाल ठाहिण जो 6 मनसूबो रखिणो आहे। हीउ सिंध जो जेनोसाइड आहे ऐं सिंधी अवाम कंहिं सूरत में भी हीउ सिंध जो धाड़ो मंजूर ना कंदी। मेरा नाम जुनैरा खान है और आज हम लोग जो है वो दरिया की खातिर निकले, अपने हकूक़ की खातिर निकले हैं कि हमें दरिया की कितनी ज़रूरत है। मूरत आज भी अपने दरिया की खातिर खड़ी है, अपनी इज़्ज़त की खातिर खड़ी है। हम ये दरिया इतनी आसानी से नहीं जाने देंगे। ये हमारे किसान भाइयों का हक़ है, ये हमारी माओं का हक़ है, हमारे बापों का हक़ है जो इसके ज़रिए अपनी फसलें उगाते हैं, हमारा पेट पालते हैं। हम पंजाब को इतनी आसानी से ये नहीं छीनने देंगे। शुक्रिया। नालो आलिया बख्शेला, मां नारी जमहूरी महाज़ जी फेडरल सदर आहियां। अॼु जेको ही मूरत हैदराबाद में भी ऐं कराची में भी हिननि मार्च रखियो आहे केनालनि ऐं ज़मीन जे वलार जे ख़िलाफ़। ऐं नारी जमहूरी महाज़ हमेशह खां मूरत सां गॾु रही आहे उन्हनि जे एहतजाजनि में। ऐं हीउ जेको इशू आहे उहो सिर्फ़ु मूरत जो न पर असां सभिनीनि जो आहे। ऐं सुख सलाम पेश कयां थी मां मूरत खे जो हिन इशू ते बीठी आहे। हीअ मूरत का जागीरदारनि वांगुरु का वॾी जागीर कोन थी रखे, पर ही सिंध जी गैरत रखे थी त ही धरती, ही दरिया, इन ते सिंध जो हक़ आहे। हीअ जेकी ज़मीन आहे असांजी, जंहिंखे असां सिंध रवादारी चऊं था, सिंध जी धरती चऊं था, इहा सिविलाइज़ेशन चऊं था, इहा दरिया जी देन आहे। अॼु दरिया मरंदो, ही धरती मरंदी, असां सभु मरंदासीं। उन्हनि में ही मूरत वारा गॾु बीठा आहिनि। असां WDF वारा, अवामी वर्कर्स पार्टी, PRSF, सभई जमायतूं असां हिननि जे पोयां बीठा आहियूं। हर उन माण्हूअ जे जेको दरिया, ज़मीन ऐं आम महकूम अवाम जे हक़ लाइ बीहंदो, असां उन्हनि सां गॾु आहियूं। नालो मारवी अवान है। मां इंसानी हक़नि जे हवाले सां कमु कंदड़ कारकुन आहियां। अॼु असां सभु हिते ख्वाजा सरा कम्यूनिटी जी कॉल ते मौजूदु आहियूं ऐं असां ॻाल्हि था कयूं हिते सिंध जी। असां पंहिंजे सिंधू दरिया जी ॻाल्हि था कयूं, जेकी असांजी रिवायत आहे, असांजी सुञाणप आहे, असांजी शान आहे। असां ॾिसूं था कि हिते जंहिं तरीक़े सां कैनालनि जी मंज़ूरी ॾेई करे उन में को माण्हू इन ॻाल्हि खे पहिरीं त हुकूमत जी तरफ़ां इन खे चयो पियो वञे कि अहिड़ो को फ़ैसिला वरिता ई कोन विया आहिनि ऐं अचानक हुकूमत हाणे चए थी कि इहो नामंज़ूर आहे। त हुकूमत इहो छो नथी सम्झे कि इहे ॾाढा अहम फ़ैसिला आहिनि। इन में जेको सिंध जे मथां धाड़ो आहे, सिंधू दरिया जे मथां धाड़ो आहे, हिन में असां सभिनी जो नुक़सानु आहे। असांजी सिंध ज़मीन खे बंजर करण जी साज़िशूं आहिनि। असां कैनालनि खे मंजूर था कयूं। अॼु ख्वाजा सिरा कम्यूनिटी हिते भी करे इहो सबूत ॾिनो आहे कि हर माण्हू सिंध जो जागे पियो, हर माण्हू सिंध जो सम्झे पियो ऐं जेसि ताईं इहे एहतजाज हलंदा रहंदा, डॉक्टर कम्यूनिटी जी तरफ़ां, असांजे वकीलनि वुकला बिरादरनि जी तरफ़ां, असांजी सिविल सोसाइटी जी, ख्वाजा सिरा कम्यूनिटीज़ जी तरफ़ां जेसि ताईं कैनाल समूरा नामंजूर न थींदा। सर ये है हमारी कनाले की वजह से, क्या है हमें नामंजूर है। सिंध का पानी सिंध में रहना चाहिए, जो हमारा पानी वो हमें ही मिलना चाहिए। हम पंजाब को क्यों दें? क्योंकि सिंध का पानी है, हम सिंध के लोग हैं, ठीक है। तो सिंध का पानी सिंध में रहना चाहिए। यहाँ वाले कहाँ जाएंगे? इस तरह जद्दोजहद करेंगे कैनाल बचाने के लिए, जहाँ तक हो सकेगा वहाँ तक हम कोशिश करेंगे। इस तरह ही हम रैली निकालते रहेंगे, एहतजाज करते रहेंगे।